या कुन्देन्दु तुषारहारधवळा या सुभ्रवस्त्रान्विता या वीणा वरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्मात् च्युत शङ्करप्रभृतिभिद्देव्यै सदा पूजिता सा मां पातु सरस्वती भगवती निशेष सरस्वती नमस्तुभ्यम् कामरूपिणी विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा पद्मपत्रविशालाक्षी पद्मकेसरवर्मिनी नित्यं पद्मालयाम् देवी सामान् पातु सरस्वती भगवती निशेषजाड्यापहा ॐ श्रीसरस्वत्यै नमः ॐ महाभद्रायै नमः ॐ महामायायै नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ श्रीप्रदाय नमः ॐ पद्मनिलयायै नमः ॐ पद्माक्षे नमः नमः म्य नम नमः शिवानुजा नम नमः नम ओं नमः नम ओं नमः नम ओराय नमः ओं कामे नमः ओं महाविद्याय नमः पातकनाशिन्ये नमः ॐ महाश्रयायै नमः ॐ मालिन्ये नमः ॐ महाभोगायै नमः ॐ महापुजायै नमः ॐ महाभ्यायै नमः ॐ महोत्साहायै नमः ॐ विद्याङ्गायै नमः

ॐ ्यालङ्कारभूषितायै नमः ॐ वाक्तेयै नमः ॐ वसुधायै नमः ॐ तीव्रायै नमः ॐ महाभद्रायै नमः ॐ महाबलायै नमः ॐ भोगदायै नमः ॐ भारत्यै नमः ॐ भामाय नमः ॐ गोविन्दायै नमः ॐ गोमत्यै नमः ॐ शिवायै नमः ॐ जटिलायै नमः ॐ विन्ध्यवासिन्यै नमः ॐ विन्ध्याचलविराजितायै नमः ॐ चण्डिकायै नमः ॐ वैष्णव्यै नमः ॐ ग्राह्म्यै नमः ॐ ब्रह्मज्ञानैकसाधनायै नमः ॐ सौदामिन्यै नमः ॐ सुधामक्तये नमः ॐ सुभद्रायै नमः ओम गेनकाय नमः दिने नमः स्वाधिने नमः नमो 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 न हाफलाय नम नमः, न म नमः नम ओं नमः कुणाई नम नमः स्वास्थ्यूंदी नम सुतु प्रमहिंदी नमः, ॐ सुफलाय नमः, ॐ सौत् नमः, ॐ रक्त श्री नमः। ं ये नमः ॐ अम्बिकाय नमः ॐ मुण्डकायप्रहरणाय नमः ॐ कुण्डलोचनमग्न्ये नमः ॐ सर्वदेवस्तुताय नमः ॐ सौम्यायै नमः ॐ सुरासुरनमस्कृतायै नमः ॐ कालरात्र्यै नमः ॐ कलाधरायै नमः ौभाग्यदायिन्यै नमः ॐ वाग्देव्यै नमः ॐ वरारोहायै नमः ॐ वाराह्ये नमः ॐ वारिजासनायै नमः ॐ चित्राम्बरायै नमः ॐ चित्रगन्धायै नमः ॐ चित्रमाल्यविभूषितायै नमः ॐ कान्ताय नमः ॐ कामप्रदायै नमः ॐ वन्द्यायै नमः ॐ ॐ विद्याधरपूजिताय नमः ॐ श्वेताननायै नमः ॐ नीलभुजायै नमः ॐ चतुर्वर्गफलप्रदायै नमः ॐ चतुराननसाम्राज्ये नमः ॐ रमध्याय नमः ॐ निरञ्जनायै नमः ॐ हंसासनाय नमः ॐ निरञ्जन्धाय नमः ॐ श्रय नमः ॐ ब्रह्मविष्णुशिवात्मकाय नमः इति श्रीसरस्वत्यष्टोत्तरशतनामावली समाप्ता सरस्वती नमस्तुभ्यम् मरूपिणी विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा पद्मपत्रविशालाक्षी पद्मकेसरवर्णिनी नित्यं पद्मालयां देवी सामान् पातु सरस्वती भगवती चाड्यापः सरस्वती नमस्तुभ्यम् वरदे कामरूपिणी विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा पद्मपत्रविशालाक्षी पद्मकेसरवर्मिनी नित्यं पद्मालयां देवी ఓం గంగణాధిపతి నమః ఓం మహా సరస్వతీ నమః శ్రీ సరస్వతి విద్యామందిరం ఆధ్వర్యంలో కళ్యాణదుర్గంలో సామూహిక అక్షరాభ్యాస కార్యక్రమం నిర్వహించడం జరుగుతున్నది సకల దేవతలకు అధి దేవత అయినటువంటి సరస్వతి మాత ఆవిర్భవించినటువంటి శుభ దినాన్ని పురస్కరించుకొని వసంత పంచమి శుభ సందర్భంగా మూడు సంవత్సరం నిండినటువంటి చిన్నారులకు అక్షరాభ్యాస కార్యక్రమం చేయించడం జరుగుతున్నది ఈ అక్షరాభ్యాస కార్యక్రమంలో ప్రతి సంవత్సరం కూడా మన పాఠశాలలో నిర్వహించటం జరుగుతున్నది మన సంస్కృతి సాంప్రదాయాలు ఆచార వ్యవహారాలు మన యొక్క సనాతన ధర్మము వీటన్నిటిని భావితరాలకు అందించాలనేటువంటి సంకల్పంతో నడపబడుతున్నటువంటి శ్రీ సరస్వతి విద్యామందిరంలో అనేక సమాజ చైతన్యాన్ని కలిగించేటువంటి సాంస్కృతిక ఆధ్యాత్మిక కార్యక్రమాలు నిర్వహించటం ఆనవాయితీ అందులో భాగంగానే శ్రీ సరస్వతి విద్యామందిరం ఆధ్వర్యంలో ఈ రోజు జరుగుతున్నటువంటి సామూహిక అక్షరాభ్యాస కార్యక్రమంలో వంద మంది చిన్నారులకు అక్షర స్వీకారం చేయటం జరిగింది కాబట్టి దాదాపుగా ప్రతి విద్యార్థిలో కూడా దేశభక్తి దైవభక్తి మాతృభక్తి పితృభక్తి వీటన్నిటిని నేర్పించేటువంటి ఒక సదుద్దేశంతో నడపబడేటువంటి శ్రీ సరస్వతి విద్యా మందిరం మన యొక్క సాంప్రదాయాలకు ప్రతీకగా నిలవటం గర్వించదగినటువంటి విషయం శ్రీ సరస్వతి విద్యాపీఠం ద్వారా రాష్ట్రంలో రెండు వందల యాభై పాఠశాలలు నిర్వహించడం జరుగుతున్నది అందులో మన కల్యాణదుర్గంలోని శ్రీ సరస్వతి విద్యామందిరం పాఠశాల ఒకటి ధన్యవాదాలు జై విద్య జై సంస్కృతి జై భరతమాత